ऊपर का बाटे 10 के, नीचल का बाटे 20 के। हाँ और क्या है? भरोसा नहीं के हमरा हमरा पता आव देख लो मिस के। भोजपुरी के भटियार खाना बनवला में लागल इन हीरोइनों के खिलाफ आखिर कब कार्रवाई हुई योगी जी? नेहा सिंह राठौर के तो तू भेजवा दहला नोटिस, इतना परेशान कैला और ऊपर से विधानसभा में भी खिलंदड़ी कैला, लेकिन कबो है जौन भोजपुरी के भटियार खाना अश्लीलता के अड्डा बनाओ ताड़ी कुल, जौन में अंतरा सिंह से लेकर और तरह तरह के अक्षरा सिंह और फलाना दुबे, निशा पांडे और एक से एक प्रियंका सिंह बाड़ी, एक कुल को कबो नोटिस काहे नहीं खा भेजत? जौन भोजपुरी का पूरा समाज का युवावन के, लइकन के, नौजवान के, बूढ़न के, पूरा समाज के सांस्कृतिक रूप से भ्रष्ट करताड़ी सन। अब सबसे पहले मौका के बात है होली। होली पर ही कुल के गाना पंडित बाबा तू जरा सुन ल, और कानवा में अगर लकड़ी ना लगा पाए तो कहिए, अगर भोजपुरी ढंग से समझ में आवत होके। हालांकि तू तो पहाड़ के हवा, तो हो सकेला ना ज़्यादा समझ में आई, रहेला लंबा समय से तो समझत हो। एक बार सुन ल कि होली में ही कुल का गावत रही सन। होली जैसन त्यौहार जौने में जवान बूढ़ लइका मर्द हिंदुअन के संस्कृति कहेला। एक ठे भाषण तार सुनत रहली, कहला कि होली क्यों नहीं मनाई जाएगी, पूरे दिन सबको मनाना चाहिए। कहीं कहीं मस्जिद का मामला था कुछ, तो ये कुल के तो एक्सपर्ट हवा तू, लेकिन कम से कम ई जौन भोजपुरी के भटियार खाना बनवला में लागल बाड़ी कुल पैसा कमाए के चक्कर में, आई खाली लइकिनिए नहीं बाड़ी कुल, एमे सब गुडू रंगीला से लेकर तहरी यहाँ 3 जने सांसद बा लोग, वो लोग भटियार खाना बनवला में शामिल बा। जौने के नाम एक जने के का कहल जाला निरहुआ ह, एक जने मनोज तिवारी हवें, एक जने रवि किशन हवें। एहू लोग के गानवा तनी सुन ल। अब बाकी ये शिल्पी राज, अंतरा सिंह, प्रियंका सिंह, निशा दुबे, निशा पांडे से लेकर कौन यादव, कौन फलाना, तरह तरह के गाना बा। अपनी यहाँ रिसर्च टीम जौन लागल रहे उसे कह द तनी खोज लें और एहू लोग के नोटिस भेजवा द। आखिर नेहा सिंह राठौर से कौन युवा बर्बाद होत हमें? कौन गाना नेहा सिंह राठौर के बाद जौने के परिवार के साथे तू नहीं सुन पैबा, केहू समाज के आदमी नहीं सुन पाई, लइका लइकनी, माई बाप, बेटा बेटी एक साथे ना सुन पाई। लेकिन एक कुल के गाना तू बजा ल तो पड़ोसी के साथे ना बैठ सकेला। अगर लंपटई ना होके दिमाग में तो केहू सुन नहीं सकेला सिवाय कि गाली दिहला के। लेकिन ई कुल बड़ा आज़ाद घूम के लाखों रुपया कमा ताड़ी सन, यहाँ स्टेज शो, वहाँ स्टेज शो, सिक्योरिटी खड़ा रहता, तहार पुलिस वाला एक कुल के सुरक्षा करत हुए। ए लिए समाज की तरफ से ये अपील बा कि होली पर तो कबो एक कुल के भी नोटिस भेजा कि एक कुल के तनी डरावा धमकावा कि का गंध मचौले बाड़ी कुल पूरा का पूरा भोजपुरी समाज के युवा के भ्रष्ट कैला में। या तहार सरकार चाहत या कि पूरा भोजपुरी समाज 17-18 जिला के लइका भ्रष्ट रहें और तहरी भक्ति में चलत रहें, जौन से तहरा के फायदा होखे और रोजगार, जरूरत, मकान, दवा, स्कूल कॉलेज के सवाल नहीं उठे। तो अगर हिम्मत होके तो तनी एक कुल के नोटिस भेजा, एक कुल के रंदा पड़ला, तब भोजपुरी समाज के समझ में आई कि तू असली बाबा हुआ। अन्यथा फेंके खातिर तो पूरा भोजपुरी में भौकाल टाइट करे वाला हर दुआरे पर 4 जाने बैठल वालों।